जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना दवले कुजूरस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे तब ओरे नन्दन। दवले कुजूर। दवले कुजूरस गही कुन्दुर होना 1921 ईस्वी चान नू लोहरदगा शहर नू मंजकी रहचा। सन्नी तिम दवले कुजूरस तंग्है आलर गही उज्जना ओक्कनन अजगुर चिहुट ती एरा बुझुरआ लगियस। परब तिहार अरा नेग चार मनो बीरी नीचकिन संगे रआ लगियस। तंग्है बीए बिड़नन कट्टियस दरा राँची ता एजी ऑफिस नू नलख नना लगियस। एजी ऑफिस नू नलख नन्नुम आस कुँड़ुख़ नू ओन्टे कत्थडंडी अरा डंडी पुत्थिन इदा तो मुन्ता पूँप झुम्पा तोड़ियस अरा चिपताचस। अक्कुन्ता डंडी टुसु अरा पाडुर नू दवले कुजूरस गही जुड़ी ने हूँ मल मल्लर। कुँड़ुख़र कत्थन पद्दआ गे दवले कुजूरस गही अजगुत कोहाँ ख़ेक्खा रई। ईस बआ लगियस का डंडी टूड़का तिम कूल ऊड़ी काली। कुँड़ुख़ पाडुर पाडुरिन, टूड़ुर पाडुरिन बआ लगियस का अंग्रेजी बचआ कछनखरआ दरा अंग्रेजी नू घोखका अरा अन्नेम कुँड़ुख़ कछनखरआ घोखआ अरा टूड़ा। दवले कुजूरस रुबायत ऑफ उमर ख़य्याम गही तर्जुमा नना लगियस। मुन्दा पूरा नना पोल्लस दरा ईस्वी चान 1953 नू मुंजरस केरस। इदिन पूरा नन्ना उंगका रहचस होले कुँड़ुख़ ख़ोंड़हा अरा कत्थपंडी गे अकय कोहाँ नलख मनो पहें। तो नम्है दवले कुजूरस गही जीवनी नाम टूड़चकत। इते मीनिंग इदी ईस गही कुन्दरना उल्ला चान 1921 ईस्वी नू मंजा। ईस लोहरदगा ता तलदस और ईस गही डंडी रई मुन्ता पूँप झुम्पा। और ईस गही जियान मंजा 1953 ईस्वी चान नू। तो नम्है ईस गही जीवनी खतम मंजा इन्दा मनती। नाम आगे दूसरा टूड़ुर गही जीवनी गही बारे, जीवनी नू फिर नाम आगे भेंट मनो। तब तक के लिए जोहार।